ज्ञान देना, परब्रह्म वो सुनेवाळेना। वा, वा, वा। नाम लेन तारो बोलू भजन। नाम लेन तारो बोलू भजन। वो दिन मो माता पिताना नौ नाड़ीरो दूध पराये जेना। वा, वा। ऊंच दुनिया वतायेवाळी। याडी दुनिया वतायेवाळी। छो शास्त्र चार वेदेमा, तारो नाम छ पेले पानेमा। बोल, बोल। तोला हाके मारू तू भजने। तोला हाके मारू तू भजन। हो। छो शास्त्र चार वेद 18 पुराणे माई, 33 कोटी देवेर माई जसो एक नायक ठेराय नायक, गणपती नायक। जसो आपणे गोरमाटी तांडे माई एक नायक ठेरावता नायक, नायक कारभारी रचनी, नायक कारभारी। वा, वा, वा। तांडेरो नायक। हा, हा। अन तांडेरो कारभारी। वा। नायक कारभारी आयेशिवाय कुणसी कार्यान सुरुवात करतो आयेनी। हा, हा। गणपतीरो नाम लेशिवाय भजनेन सुरुवात करतो आयेनी। अरे वा। पोतीन सुरुवात करतो आयेनी। हा, हा। कीर्तनेन सुरुवात करतो आयेनी। खेतेमा आवत ती पण हाकालेन सुद्धा सुरुवात करतो आयेनी। पूरो नाम लेणू लागत। आवडा मान वो गणपतीन छ। वा। अन ऊ जर उपमा दिने तो हमार नायके पर उपमा बेसच। वा, वा, वा। हमार बी कुणसी चार मनक्यार माई मळाव जर बेटो, कुणसी नसाब जर बेटो, हा। नायक आयेशिवाय वो कार्य सुरुवात करतो आयेनी। शाबास। हमारो नायक गणपती छ, नायक गणपती। वा। मात्रम हमारो नायक गणपती सरीको रेणू लागे बा। कोनी काई? हा, हा। जना वो गणपतीरी उपमा नायकेन बेसच, नायकेन? बेसच। हा, मन मनक्यारे जलमा मळो भागेती। वा, वा। मारो सजना रे आजो वागो जगे। मारो ज्ञानी रे। मन मनक्यारे। आहा। मारो ज्ञानी रे। मान मनक्यारे जन्म मळो ई भागेती। मान सजना रे आछो वागो जगेती। काई ले जावा छेनी। तू कमारो जको तोन मळेवाळो छ, म कमारो जको मन मळेवाळो छ। वा, वा। केरी नसीबेत नसीब घसेती न एकादी एकादी मनक्या आंग जारो हुये न वोन टांग पकड़ होटो खींचेती। आपणो भलो हेवाळो छेनी, भलो हेवाळो कोनी काई? हा, वा। करताई भाई भाईर माई दुश्मनकी छ, भाई भाईर माई दुश्मनकी छ। एक भाई जर एक मजली घर बंधा लिदो हुये, वा, वा। तो दुसरो भाई वोरपेक्षा दी मजली घर बंधाल। पण वोरो घर पाडेरो प्रयत्न मत कर, पाडेरो प्रयत्न मत कर। मन मनक्यारे आजो वागो जगे। आहा। मारो सजना रे आजो वागो जगे। मारो ज्ञानी रे चले जाए एक देवे रे। चार दनेरो आयो पामणो। बोल, बोल। एक दन छोडतानी जाणो। हा, हा। हानु समाजो रे। मारो भागेती। मारो सजना रे आजो। मारो ज्ञानी रे। हा। चार दने सारू आये छा पामण। चार दने सारू पामण करन आये छा। वा, वा। आणि एक दन पामणे नाही चले जावाचा, पामणे नाही। चार दनेरी तारी हाटडी, कुण बांधल लेगो गठडी। आता छूट जाय रे। मारो ज्ञानी रे। चार दनेरी तारी हाटडी, कुण बांधल लेगो गठडी। आता छूट जाय रे। मारो सजना रे। मारो ज्ञानी रे। आओ। चार दनेरी आपणी हाट छ। चार दनेरी तारी हाटडी, कुण बांधल लेगो गठडी। अभी आता भोलो मारी याडी। रमेश वैजनाथ राठोड, उनी समुदी 11 रुपया सप्रेम भेट दे माव, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। कोनी काई? ए याडी कलुबाई रामभाऊ राठोड। हेलो। याडी चलेगी, बाप चलेगो। अतरा भलो पेटेन पाटो लगाडन कमायो। बहात्तरेम बाटी मळी कोनी रे, बहात्तरेम बाटी मळी कोनी। कोनी। तरी 5-5, 4-4, 10-10 बाल बच्चा वो पोसे। पोसे, पोसे। वो स्वतः भुके रेगे। वा, वा। पण ये नानक्या नानक्या बाल बच्चान खरातानी नानक्याती मोटो किदे। किदे, किदे। आणि वो बाल बच्चा आज याडी बापेन न देखे पर, वा, ओर आवडा पाप छेनी, ओर आवडा पाप। अंकुश तुकाराम चव्हाण, रेवा येच वस्तीरी, मार भाई समुती 21 रुपया सप्रेम भेट दे माव, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। मन मन ग्यारे आजो। हा। हमारो सजना रे, आजो हमारो ज्ञानी रे, चले जाए काय के तेरे राम। मुठी बांधतानी न आयो, हात पसारतानी न जायो। काई आयनी रे आजो वागो जगे। वा मेरे भाई। मारो ज्ञानी रे। जन्म मारो तोला भागेती। बोल, बोल। मत गमा खेळ गमातीती। वा, वा, वा। हानू मळेनी रे। मारो सजना रे, आजो वागो जगेती। मारो ज्ञानी रे। आओ। विश्वनाथ रतन राठोड, उनी समुती 21 रुपया सप्रेम भेट दे माव, धन्यवाद। वा, वा। लिंबाजी भीमा राठोड, उनी समुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट दे माव, धन्यवाद। उनी साथोसाथ साहेब रामभाऊ राठोड, ए याडीरो बेटा, उनी समुती मोटो बेटा, उनी समुती 51 रुपया सप्रेम भेट दे माव, धन्यवाद। उनी साथोसाथ इटली दे। कारण भिया ई जन्म खूप काई भाग्यती मळो छ। ई जन्म एकदा चलोगो मनक्या तो होटो मळेवाळो छेनी, होटो आवाळो छेनी। वा, वा, तमारी, वा। हमारी, तमारी अब ये याडी आपणी भेटे वेवाळी छेनी। हा, हा। चलेगे आपणे आंखी समोरीच कतरा तरी लोक, होटो मळेवाळ छेनी, मळेवाळ। कारण हे भजन सांभळतानी भारत नाथराव राठोड, भावी सरपंच, ओर सामुती 201 रुपया आणि विजय लक्ष्मण राठोड, उंदूर सामुती 51 रुपया दे माव, धन्यवाद। चालू विषय सुद्धा। हा। वा, वा। कलुबाई रामभाऊ राठोड, ई याडी चलेगी जेना 13 दन वेगे। वेगे। और तीन बेटा। वा, वा। सायस रामभाऊ राठोड, मधुकर रामभाऊ राठोड, गुलाब रामभाऊ राठोड। आणि तीन बेटीन जन्म दिनी। दिनी। तीन बेटा, तीन बेटीन जन्म देताणी। हा, वा। याडी बाप आतेच लोक संसार गाडी चलाते लाय। वा, वा। ओनेर माई याडीरे आगाड्या, याडी रेता, याडीरे आगाड्या एक बेटी चलेगी। चलेगी। एक बेटी चलेगी। हा, हा। अले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। चालेना, चालेना। केरी चालेनी ओर मुंडाग। चालेनी महाराज। जना भगवानेर बोलाणो आव जाय। वा, वा। जना जाणो जाणो छ। जाणो छ। ऊ केनी छोडेनी, ऊ केनी। छोडेनी। जन्मो जन्मेरो नातो तोडागी। केरे भरोसे परिवार छोडागी। पकेरु लाई भर को वडगी मारी बाई। कोनी दगारी मंडपेरे मा। जन्मो जन्मेरो नातो तोडागी। केरे भरोसे परिवार छोडागी। पकेरु लाई भर को वडगी मारी। हा। कोनी दगारी मंडपेरे। हो। आज हमार कलु याडी ए तांडे माई ओर बराबरी बाई सोबत बेसेवाळ उठेवाळ, डोकरी सोबत बेसेवाळ उठेवाळ बैठकीर माई। वा। आज ऊ याडी चलेगी। ए तीन बेटान प्रेम देवाळ, तिन्ही बेटीन प्रेम देवाळ याडी। 9 महिना 9 दन याडी पेटे माई घालन वगावाळ ऊ याडी। वा, वा, वा। आज ऊ याडी चलेगी आपणे घरे माईती। ओ याडी ममता मळेवाळ छेनी मळेवाळ। जन्मो जन्मेरो नातो तोडागी। केरे भरोसे परिवार। पकेरु लाई भर को वडगी। कोनी दगारी मंडपेरे। स्वभाव तारो सादा, बोलो मीठो दागा। बोल, बोल। बेटा बोडीन केनी दिनी कोनी दुख। आठवण करन रोवच मारी बाई। केरे भरोसे बाप। पकेरु लाई भर को वडगी मारी। दगारी कोनी मंडपेरे। स्वभाव तारो सादा। हा, बोलणो मीठो दाग। बोलणो मीठो दाग। अरे वा। बेटा बोडीन केनी दुख दिनी कोनी। हा, हा। केनी त्रास दिनी कोनी। वा। शेजाणी पाजाणी केनी त्रास दिनी कोनी। हा। आओ, करताणी, अब लार रेगे तो को मनख्या, ओर बेटा, बोडी, शेजाणी पाजाणी, ओर आठवण करताणी। वा रे। अखीर माई आसू लान रोवच, अखीर आसू लान। स्वभाव तारो सादा, बोलणो मीठो दाग। बेटा बोडीन केनी दिनी कोनी दुख। बोल, बोल। आठवण करन रोवच तारी बाई। आहा। जन्मो जन्मेरो नातो तोडगी। हा, केरे भरोसे परिवार मेलेगी। पकेरु लाई भर को वडगी मारी बाई। कोनी दगारी मंडपेरे। हा। दत्तू भीमा राठोड, ओ बापू समुती 21 रुपया सप्रेम भेट दे माव, धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। कोनी काई? आठवण करन रोवाचा हम लारती। वरे सारू केमले ते ह्याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। पण वनच केरेच चलोगो जे मनक्यार लारा आठवण कर करन जे रोज मनक्या। वा, वा, वा। वनच के ह्याचसाठी केला होता अट्टाहास। आणि शेवटो दन मिठो ऊच, शेवटो दन मिठो। चव्हाण कुळे बेटी जन्म। घरे माय आई। ये घरेरी जबाबदारी लीधी मारी बाई। केरे भरोसे बा परिवार। पगेरू लाई भर गोवत। कोनी दगारी ए मंडपेरे। आओ। कोनी दगारी याडी। चव्हाण कुळेर माई जन्म लेतानी बेटी। ओ चव्हाण कुळेर माई बेटी बणन आई। आणि राठोड घराणेर माई आतानी बोडी बणन आई, बोडी बणन। आणि ये घरेर जबाबदारी लीधी, ये घरेर जबाबदारी। कोनी काई? वेळ थोडी छ, सेहन थोडा थोडा बोलेवाळ छा। गणपती धारू चव्हाण, लाईनमॅन साहेब, ओने सामुती 21 रुपया सप्रेम भेट दे माव धन्यवाद। सेवा भाया जगदंबारो आशीर्वाद। अतरा बोलतो हुओ मार शब्द रे शब्द वेगे विये, तो माफी मांगतानी सेवा समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोर। जय सेवालाल।